गावतारू मधु आई एह दुगोला के 8वां राउंड में 8वां राउंड में फिर मधु आई बड़ी वो छोटा व्यास गोटा व्यास छोटा है लेकिन बहुत खाता है। छोटा व्यास गोटा व्यास के फिर आगमन होइल बे हमरे और काहे कटैला खोसु नियर ताकतरू ताके के तो मुर्गी नियर ताको हैं मुर्गी पसंद बका तोरा। एक बार बिहार में चलो एक बार ए रंजीत बाबू लामा हो जेबू तो एक बार इनका के मुजफ्फरपुर में ले गए नहीं 1 लाख भैया ऐसन गाना गोली के पूरा लइका दीवाना इनका के मुजफ्फरपुर आएंगे के शिवानो गई रही हो अगला प्रोग्राम में जून में इनके के बुलावता रसन हां कहता रसन प्रियंका अकेले भेजो काहे खाती गावे खाती। अच्छा इनका मार्केट जम गइल बा ना मार्केट ओने जम गइल बा लेकिन आओ गायकी का हो गाना का हो हां सुनो हौ केंगा बाजेला सीख एके धुन में तू गावत तारू धुन तारू अब तू अपन धुन सुनाओ तनी धुन देख केंगा गावल जाला 1 लाख भैया तनी इनकरो के ध्यान देवे के बा आ कहे के बा कैसे कि अरे पानी जवानी के ढोर जाए तोहरो पानी जवन जवानी के बाद ढर जाई कुछ है नहीं खे जब बुढ़ापा आई बाल तो सब जगह पाकिए गइल बा अपन देखो हई रंगल बाल हो तार हमार तो जन्म जाती हो देखिए 2 साल से यह बाल रहे चलो सवेरे से लगा के आइलू हमार बोलवे पहचान हो तब तो लगावे लू तेजाब लगावे लू लेकिन सुनो कहे कैसे कि अरे पानी जवानी के ढोर जाई तोहरो कि अरे तड़पत बाड़ू कुआर में एक बार चलो एक बार चलो एक बार में हो जाए एक बार चलोगी तो बार बार चलोगी हाँ उसके बाद 9 महीने नहीं जाओगी। और कहना है कि अरे मर्दा हीरोआ पैबुए मधु कि एक बार चलो बिहार में देखो केंगा गावे ला तनी हिलावो ही देहरी कहिया हिली बिहारी तू है तो तू हिलावा दुगोला का मतलब गान के जवाब गान से आ तान के जवाब तान से जान के जवाब जान के जवाब जान से दो आ सामान के जवाब सामान से आ डांड के जवाब डांड से दो आ हर चीज के जवाब हर चीज से दो आ कहे कैसे जवानी के पानी झर जाए एक बार मात्र चलो दोबारा चले के बेरे ना मिली तारा कैसे कि अरे मर्दा हीरोआ पैबुए मधु एक बार चलो बिहार मर्दा हीरोआ पैबुए मधु एक बार चलो बिहार में अरे मर्दा हीरोआ पैबुए मधु एक बार चलो बिहार में मर्दा हीरोआ पैबुए मधु एक बार चलो बिहार में। हमार का देखतारू तोहरे बिहार में तारा लड़की नहीं खे का हाँ बिहार में तो लड़की बाड़ी सन लेकिन यूपी के लड़की बिहार के लड़कन के बड़ा धरेली सन। अच्छा धरेली से कौन चीज लेकिन हमारा सुन लो हमरा यूपी में अभी अबू न तो योगियों से पार हो जेबू कहा से योगी जी की सरकार चलता और जे आवेला बुलडोजर के नीचे सरकार से का दरकार ऐसा मने से कहाँ भिड़ा तारू ऐसा मने से भीड़ा ठेला मत जौने से पार हो जाए ठेला मत ठेल देव न मधु फिर चल जेबू आज तारू छोट बाड़ी तारा नहीं के पता छोट में कितना दमदार बा बहुत दम का जनबू तू बढ़िया बार तो अपने आप के बढ़िया बुझाता रू यूपी में आवा नो एक बार बुलडोजर के नीचे दाब तो निकरिए ना पाइबू तो बहिला पारी खानी गरम हो गई अगर तेरा टावर में पावर बा तो गा के दिखाओ का यूपी में बा बताओ तू का सिखाइबू हमरा तू हमरा से सीखा तनी सुर का होला ताल का होला सिखाओ ना अपन सुर दिखाओ चाहे अपन लूर दिखाओ पूछावता ना कि खाली बारे में कलर मेट लगा के घूमता रू हम तो बार में लगावे नहीं तू तो उहो ना लगावे तारा के उहो नहीं खे हम तो लंबा बार अपन देखत छोट लंबा वाला घीच देम बालवा निकल जाई लगावल बाल हो अगला गाना में रुआ लोग देख ले हेते बाल ई सब लगा के अरे पता बा हम बढ़ावनी है बाल बढ़ौलू 3 महीना में बढ़ गइल बाल अरे एकरा के बाल पता बा ए आदिवासी वाला तेल लगौले बा तू लगा के देखा इसको बाल कहते हैं बार नहीं कहते हैं बार कइले बोल हमरा से अरे का भचर करता चुप रहा बार दूसरा जगह होला चुप रहा भचर मत करी रंजीत जी लेकिन कहे कि सुना कैसे कि गाँव देहात
छोड़ी बसल बाड़ू कहाँ बा शिवानी? अरे आई के दिल्ली शहर में हाँ निवी गांव देहात छोड़ के आयल बाड़ू दिल्ली शहर में अपन लाज बचावे खातिर गांव देहात छोड़ के आयल बाड़ू शहर में रहता ताकि केहू जानत नहीं कि तू का बाड़ू का बाड़ू छुपावा तारी बताव तनी चला ना यूपी में कहा तारू बिहार में चला तारा बिहार में मरद बा यूपी में भी नहीं क्यों गुजर जाए, मरद तनी तू आवा दिखाई तारा कि वो आजमगढ़ से भिड़ल बाड़ू तो सुना कि गांव देहात छोड़ी बसल बाड़ू अरे आई के दिल्ली शहर में सुना बसल बाड़ू न तो सुना कैसे रहल जाल तनी सीख कि यूपी के मर्दा में यूपी के मर्दा में दम होला के तना चला दिखाई आजमगढ़ में के मर्दा में अरे यूपी के मर्दा में दम होला के तना चला दिखाई आजमगढ़ में यूपी के मर्दा में यूपी के मर्दा में वही बाड़ू दिखाई न तोहरा यूपी के मर्दा हाँ ए बबलू अगर यूपी के मर्दा गर्दा छोड़ाई तो तू बिहार मुजफ्फरपुर का करे जाई तू? का कर जाई तू? एगो बात बताओ, एगो वीडियो अपन देखावो जौन तू यूपी में प्रोग्राम कैले होख। ना खाली नहीं खे, सब बिहार के बा। हाँ तो जब यूपी के मर्दा में इतना दम बा तो तू बिहार का करे जालू? अरे ई जाली का वो अपन अथी दिखावे, शो दिखावे, स्टेज शो। तो आखिर जालू न हो शो दिखावे का कोई तारा तू देखो मधु तारा गावत 15 साल भइल, तू परदेसी जी के साथ धइले बड़ू, फटाफट के साथ धइले बड़ू। ए प्रियंका तू 1 साल में चमक जइबू। इहो निर्मला के बहिन हो गेल बड़ी, तू को लगावत का। तो तू जब दुगोला गावे लगलू निर्मला यादव के, सच में तो बिहार के तू यूपी के बाड़ू, तरह के बिहारी बनाइए के दम धरे। तो कहे के बा कैसे कैसे कि जिला गोपालगंज की छपरा सिवान हो, जिला गोपालगंज छपरा सिवान हो। हाँ हाँ कि अरे उहवा के लोइका लागे कि टाइगर सलमान हो। ओहो टाइगर खड़ी लागले सब, बड़ी टाइट रहले सब। जौन बिहार के लइका बाड़ा सन ओकनी के जामा पैंट देखियो, आ यूपी वाला सन के देखे साफ उरट हो। ओकनी के पैंट सट रहला, पैंट सटले रहला। बिहार के लइकन के पैंट देख लिए एकदम हां उठा रहला, पैंट एकदम पैंट खड़ा रही, उठ रही एकदम, कॉलर खड़ा रही। तारा यूपी खान लेकिन कहे के बा कैसे कि अरे जिला गोपालगंज छपरा सिवान हो, जिला गोपालगंज छपरा सिवान हो। ई हवा के लइका लागे टाइगर सलमान हो, ई हवा के लइका लागे टाइगर सलमान हो, ई हवा के लइका लागे टाइगर सलमान हो। ई हवा के लइका लागे टाइगर सलमान हो। कि अरे डेरी मिल्क खाने चुवे लगबू। एगो डेरी मिल्क बड़का लमका चॉकलेट आवेला 180 रुपया में। खैले बाड़ी आई चटले बड़ी, बिहार में ज्यादा खैले बाड़ी, ऐसे याद बा। आ उ जब ठंडी में रखबू तो ठीक रही, टाइट रहेला। फ्रिज में डाल दो। बिहार के लड़का फ्रिज में डाल के हमार बेरा आवे तो मत बोलो, हमार जो बेर तार बेरा आई तो बोलियो, लबर लबर मत बोलो, लबर लछनी मत काल से देवाल मत उड़ावो। फ्रिज में जब बड़का टॉफी रखबू ठंडा रही तो टाइट रही, बड़का फ्रिज में। आ जैसे फ्रिज से निकाल देबू, एबारे गर्मी के महीना बा पिघल के तो गिर जाई, पघिल के चुए लगे। गिर जाई। तो सुनो ध्यान दो, देखा के 1 लाख भैया वो देह को गिरेला कि अरे डेरी मिल्क खाने चुए लगबू, कि अरे धरी जब कवा
चलो एक बार देखो दे हसिया ना तंदा मुजफ्फरपुर में लीची खियाए उजर उजर ऊ बढ़िया बढ़िया बा दिल्ली में लेके ये खिया दिया हमरा। लेकिन कहे के बा कैसे कि अरे है ना घूम है ना डिफेंडर होने करो मर्दा हीरोआ पहिबुए मधु अरे एक बार चला बिहार में हां देखो केंगा गावल जाला कि अरे मर्दा हीरोआ मर्दा हीरोआ पहिबुए मधु एक बार चला बिहार मर्दा हीरोआ पहिबुए मधु एक बार चला बिहार वाह ये कहा तारी की ओने डेयरी मिल्क मिलेला। डेयरी मिल्क भेरी मिल्क ना हाँ। डेयरी मिल्क वो बड़का बड़का फ्रिज से बिहार के लड़का निकाल के खियावले बाड़े यही से कुल याद बा याद बा कहाँ से बिहार में ये कुछ चलबे करेला। हाँ ये कुछ बड़ा बड़ा डेयरी मिल्क बड़ा बड़ा लंबा लंबा छोट छोट केरा लीची कुल खैले बाड़ी। पिछला बार समझौले रहनी यहाँ के कि देखा जौनपुर की मुरई खैले बाड़ू तो शांत रहिया, लेकिन एकरा बुझाइल ना वो ऐसा मने से भिड़ल बाड़ी जौन यूपी के होई। सुनो मई के महीना बा वाह ए घड़ी ओने मालदेव आम होला। अरे छोड़ा सुना लाल लाल मालदेव कहल जाला। हाँ मालदेव मालदेव यानी के फाड़ के खाबू तो उ माल दी तो बुझा तो कितना खैले बाड़ू यहीं से लागत तो ढेर खैले बाड़ू। रस वाला खाए के बाद लंगड़ा हाँ रस वाला ग्राम खाए होगे तो लंगड़ा देखा बिहार की जे बाबू है ना बुझी, लेकिन तू हमरा यूपी में आवत हम बताइम ना कि यूपी के कैसन होला मालदेव आम की इलाम देवा। तो सुना कि जिला देवरिया बलिया गोरखपुर मऊ के कि मर्दा दमदार होला गुंडा लखनऊ के। बात सुना जोन दमदार मर्द होला ना जोन कहाला मरद होगा ना मरद महेश परदेसी जी से जाके मिला बुझा जाएगी काहे यूपी के बाड़न का ओने बिहार के होवन बिहार के मर्द रहुए ने जब बुझाता नहीं कैसन बाड़े। लेकिन यूपी के बात करता नहीं यूपी के जैसे मर्द बाड़े ना एक बार मर्द के संगे भिड़ जेबू तो भुला ना पैबू के कैसन मर्द बाड़े। बड़ी पुरान धुरान हलो। तो सुना कि जिला देवरिया बलिया गोरखपुर मऊ के जिला देवरिया बलिया गोरखपुर मऊ मर्दा दमदार होला गुंडा लखनऊ के। मर्दा दमदार होला गुंडा लखनऊ। एक से एक मिलेला एक से एक मिली मोट से वो बढ़िया तगड़ा मिलेला। एक से एक मिलेला दू से दू मिलेला। ये तो बुझाता हमनी के बिहार अच्छा में ही जौन बतावा है योगी से भेंट भइल बा। सुनो ना जौन बिहार में हमनी के बर्फो मिलेला गेहूं से लेकर बर्फ किनेला। अच्छा वही हाल भाई एक से एक मिलेला दू से दू मिलेला। आओ का बुझबू तू तारा के का बताई तू पहले बार आइल बाड़ू पहला बार ना कमे बार ऐसे कहा तन तनी सीखा लूर सीख ल कैसे होला कि एक से एक देखे के लइका अरे मिली तहरा डगार में कि यूपी के मर्दा यूपी के मर्दा में दम होला कितना चला दिखाइया जमगढ़ में। अरे मर्दा हीरोआ पहिबुए मधु एक बार चलो बिहार में। मर्दा हीरोआ मिलिए मधु एक बार चलो बिहार में। चला आजमगढ़ में दिखाई कैसन मर्द होला। चलो तरह के एसी के टिकट करा के एसी में सुता के बिहार अब में ना चले पूछबू यूपी के मर्द का होला तू खाली अपना ही रट ले बाड़ू जायद हम छोड़ दे तारी तोरा। अरे यूपी बिहार आज के बाद ना गए तोरा समय
तू का गईबू तू गइए ना पैबू हमर संगे गईबू का गाओ तारी बुझा तो कुछ गाओ तारी कुछ का गाओ तार खाली मुड़िए ने नहीं आज के बाद कुमारवा से होई। जा आज के बाद ना होई उनका संगे चाहे लांगड़ा से गावल जाए तेरा बस कहना नहीं कि तू गईबू का यूपी बिहार के छोड़े पहले हे मरद के देखलो